कहता नहीं हां याद कर हने कि याद करो अरे जो जहिया कुहार रहलू हो अरे भतरा से पहिले हमार रहलू कि सुनाए हमर लभर तू छोड़ब तो अरे रुको तहां लोग कहत हमरो कह दो हां कहे कि जिला सिवान में जो आ जाइबू अरे कहां जे उमड़ में कोड़ा जाइबू अब हमरा के उरे मत कर हमाई लो हम गावल ना चाहत रहनी हो हम गावल ना चाहत रहनी हो लेकिन अब बर्दाश्त होत नहीं के अब बोला जानी ढेर तू थुरा जाइबो अब बोरिया बिस्तर बांध के फेंका जाइबो ऐसा थोड़ी बात बा काहे कौन बात तो ऐसा बात बताई नहीं है कि तुम तो धोखेबाज हो वादा करके तुझे स्केल तक नीचे जाइए 5.5 जाइए बड़ा करो को होता ये जगह का जवाब हम दे कि तू हमर जान हो हर तू ही परान हो कि कहत काट के हम दे दी करे जा तो गड़ा हम फेंक दी हम दे के जाके ना कि झगड़ा के जोर काल अखबार हो गई चाह के चीनी के चक्कर में मार हो गई आई हमारा हैप्पी भाई के माथा में हेडक हो गई बा अजय भाई के माथा में हेडक हो गई बा कहीं किनका सार के बहिन फरार हो गई कि हमनी के गांव के इमर बिचार झरा गईले ग्रुप पर लग के भेज कहां से आ सुनिए प्रिया जी कि गजब कहानी बा बड़ी परेशानी बा कहीं संगे जुटल सत नजरानी बा कितना हर दिल हो कि चार जोर कतहु लगा ले लो रुके पूरा पहले सुन ली पूरा सुन ली कि गजब कहानी बा बड़ी परेशानी बा तो कहीं संगे जुटल कत न जनानी बा है न होता कोना हिनका दिल में झांकाना
देखो हाँ कि एक बार टेस्ट को के देख दिलवा एही जा आई दिल दे देता नहीं तू करा के ले जाकर कहीं बिल में डाल दो अच्छा कहीं डाल दो लेकिन दिल तू भुजरी भुजरी कह दो कि गड़ा में फेंक दिया ले जाके हमार तनी स्केलवा देखा इसके कि तोर भुला खत गम कि दारू पी ले कि तोर भुला खत गम दारू पी ले तया के देखो धनंजय कैसे जीले ताके देखो हौ कहती हौ नहीं आके देखो अरमान कैसे जीले कह दिया कि तोर भुला खाती कि तोर भुला खाती दारू पीले तोर भुला